शनैः शनैरुपरमेत् बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किञ्चिदपि चिन्तयेत् एल्ली विसर्गद उच्चारणे अर्दश रीति शनैरु शनै ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಪರವೇದ್ ಚರಣದ ಕೊನೆಗೆ ಕಾರ ಬುದ್ಧ್ಯಾ ಬುದ್ಧ್ಯಾ ಧೃತಿ ಗೃಹೀತೆಯ ಆತ್ಮ ಸಂಸ್ಥಂ ಇಲ್ಲಿ ಆ ದೀರ್ಘ ಬಂದು ಸೌಮ್ಯ ಆಘಾತ ಮುಂದೆ ಸಂಸ್ಥಂನಲ್ಲಿ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಬಾಯಿ ಮತ್ತು ಮೂಗಿನಿಂದ ಹೇಳುವ ಓ ಈ ರೀತಿ ಸಂಸ್ಥಂ ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಆತ್ಮಸಂಸ್ಥಂ ಮನಃ ಕೃತ್ವಾ ಕೃ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಗಮನಿಸಿ ಕೃತ್ವಾ ನ ಕಿಂಚಿದಪಿ ಚಿಂತೆಯೇತ್ ನಂಚಿದಪಿ ಎಲ್ಲವೂ ರಸ್ವನೇ ಇದೆ ಚಿಂತೆಯೇತ್ ಈ ಚರಣದಲ್ಲಿ ಏ ಮಾತ್ರ ದೀರ್ಘ ಮಿಕ್ಕಿದೆಲ್ಲ ರಸ್ವ ಇದೆ ನ ಕಿಂಚಿದಪಿ ಚಿಂತೆಯೇತ್ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ शनैः शनैरुपरमेद् बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किञ्चिदपि चिन्तयेत् यतो यतो निश्चरति मनश्चञ्चलमस्थिरम् ತೋ ನಿ ಆತ್ಮನ್ಯೇ ಯತೋ ಯತೋ ಯಥೋ ಎರಡೂ ತೋ ದೀರ್ಘ ಬರಬೇಕು ನಶ್ಚರತಿ ನೀ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಚರಣದ ಕೊನೆಗೆ ಬಂದಿರುತಿ ರಸ್ವ ಬರಬೇಕು ನಶ್ಚರತಿ ಮನಶ್ಚಂಚಲ मनश्चञ्चलमस्थिरं ममेले आघत मस्थिरं ततस्ततो एडने मेले आघात ततस्ततो ततस्त नियं यैतद् यमेले आघात नियं यैतद् आत्मन्येव वशन्नयेत् नोडोण पूर्तिश्लोकम् यतो यतो निश्चरति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियं यैतद् आत्मन्येव वशन्नयेत् प्रशान्तमनसंह्येन योगिनं सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं ब्रह्मभूतमकल्मषं प्रशान्तमनसं ह्येन प्रशान्त शादीर्घ प्रशान्तमनसं ह्येन इलिह अधिक ये ह्ये संयुक्तक्षर ह्येनै अनुस्वारद उच्चारणे नासिकायरिति प्रशान्तमनसं ह्येनै योगिनं सुखमुत्तमं योगिनं सुखमुत्तमं सुख सुख बेड सुख ख महाप्राण ह्रस्व बर सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं। इल्ली उपैति नल्ली पै दीर्घ ಶಾಂತ ರಜಸಂ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಶ ಇವೆರಡೇ ಅಕ್ಷರ ದೀರ್ಘ ಉಪೈತಿ ಶಾಂತ ರಜಸಂ ಬ್ರಹ್ಮಭೂತಮ ಕಲ್ಮಷ ಬ್ರಹ್ಮಭೂತ ಇಲ್ಲಿ ಭೂ ಮಹಾಪ್ರಾಣ ದೀರ್ಘ ಬರಬೇಕು ಭೂ ಬೇಡ ಭೂ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕು ಬ್ರಹ್ಮಭೂತಮ ಶ ಇಲ್ಲಿ ಶ ಇದೆ कल नोड़ो पूर्ति श्लोक मत प्रशा हे नई योगि सुखमुत्म उपैतिशाज ब्रह्मभूतम